हिले बोलिया हिले छपरा हिले ला तो जब जब हिले ला कमरिया सारा दुनिया हिले ला गाने रोबिया जाला अभी ले जुडले बारे गारी देखो डानी गांव के लोग खेत के मुंह में होग मुट के आ गए अभी ले इस साला जुडले भाई इस साला हमरा गोगी में गरम जन्म ले ये मलार भोरे भोरे चिल्लाइल बारा आज तक लेने को माल पटा के देला तोरा ऐसन बाप से निमन तो हम दोसर बाप खोज ले जी। अच्छा सर सूटा मार लाडम खड़ा तो फिर चल जाई बजारा ई बुढ़वा सारवा लागत आज हमरा के सुते ना दी रुको सार आज मुसमुआनी के गोली खिया के तोरा के लात चटा देता नी ये गो हम बड़का बेटा बा जवन भोरे भोरे उठ के हो बेटा दुआरी अब बगरी लेके चल जाता घरारी एगो ई सार बाड़न जवना के सूटे से समाटे न के अच्छा सार टांग बाजार के सूटा तू घूम के अब डानी खेत में से कटारा गहन में बांस कोरा डानी रूपा तू ऐसा वो पेरा से देखो रन तू कामना से बोटिया डरा हो अरे ना बाबूजी उ साला सनुआ नु हवे और ओरा विश्वास ना हो के तैली बतियाली हेलो ए गे बा बोलत काहे न की पापा जी प्रणाम। खुश रह ये सा इच्छा कहा कि कौन तो दोस्त है ये तो लड़की देखा बोलत है हम बेटवा न लाइक के निकलल चलो देखो तानी कि उ सार अभी ले जगलन कि ना जगलन। अरे साला ई तो 12 बज गई माल तो 10 बजे बोले रख आ गाड़ी के चाबी बुढ़वे लगे बा का नहीं सारा उ दी कि ना दी रुको पहले तैयार हो जाए दा काहे ना गाड़ी निकालो जरे रे कहता नहीं बुढ़ा चुपचाप चाबी देवेला कहाँ जाएगे बा घूमे जाएगे बा अच्छा डरो सर हमरा कोकी में तो दू गरम जन्म ले बारो देखो इस साल के एकरा साथे साथे इहो न गई ए चुपा बोलो तू जवानी में गहू में कहीं निकल सर रे साला रबिया परीक्षा होता टे का होई रे ए साला परीक्षा नहीं बा परीक्षा देख लिया अच्छा ठीक बाटे चल भगवतिया से घूम के आ जाओ हमरो मालो नहीं करी बा रे साला गाड़ी में तेल ना हो बात सर हरदम तो हेंगा बोलला चल साला गाड़ी में तेल बा भुजा खिएबे नु ठीक बाटे सर चल किया बाबू ए साला रे कहां तर रे ए साला मार से कर देता नी ए बहन चो पकड़ी के चारवा साला बुरबक भाग बहन चो ए बहन के बुरबक बन ए दू गो मार लख बड़ी दू गो चलो मत भाग साला भाग ये काहे ना रोवा दादे रे ए कहाँ भेला हुआ कुछ बधाई बेयागी ना ए कति बताई कति तू रविया प्रिंस गाड़ी दे तरह उ बांचो दुनु हमरा के रास्ता में घेर के मारने बड़न सा अब बुचनिया काहे तरे कहा त कहता बांचो माल से भेंट करे जाता नहीं तो हनी दोनों सार गान मरावो हम बीच में गान ना मराए तो ठीक बा समझा दियो दुनु सड़ौ के ना तो कहियो रेल देम दुनिया से चल जाइए दुनिया से जाता नहीं हम समझा दियो। नमस्कार दोस्तों आप सभी को ये वीडियो कैसा लगा अगर थोड़ा सा भी अच्छा लगा हो तो इस वीडियो को लाइक कीजिए और कमेंट कीजिए एंड साथ ही साथ अपने दोस्तों को भी शेयर करना ना भूले और आप सब इस चैनल पर नए हैं तो प्लीज चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन को प्रेस जरूर कीजिएगा ताकि आगे आने वाली वीडियो का नोटिफिकेशन सबसे पहले आपके पास जाए। तो चलिए मिलते हैं किसी अनदर वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, वंदे मातरम।